नमस्ते इवत्तु भगवद्गीतया मूरनेय अध्याय कर्मयोग इग मोदलनीयश्लोक अथ तृतीयोऽध्यायः कर्मयोगः अर्जुन उवाच ज्यायसि चेत्कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत् किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशवा ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಅರ್ಜುನನು ಹೇಳಿದನು ಎಲೈ ಜನಾರ್ದನ ನಿನಗೆ ಕರ್ಮಕ್ಕಿಂತ ಜ್ಞಾನವೇ ಶ್ರೇಷ್ಠವೆಂದು ಎನಿಸಿದರೆ ಹೇ ಕೇಶವ ಮತ್ತೇಕೆ ನನ್ನನ್ನು ಈ ಭಯಂಕರವಾದ ಕರ್ಮ ಮಾಡಲು ತೊಡಗಿಸುತ್ತಿರುವೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ ಜಾಯಸಿ ಚೇತ್ ಕರ್ಮಣಸ್ತೆ ಜಾಯಸಿ ಚೇತ್ ಕರ್ಮಣಸ್ತೆ ಮತು್ದಿರ್ಜನಾರ್ದನ ಮತುರ್ಜನಾರ್ದನ ತತ್ಕಿಂ ಕರ್ಮಣಿ ಘೋರೆ ಮಾಂ ತತ್ಕಿಂ ಕರ್ಮಣಿ ಘೋರೆ ಮಾಂ ನಿಯೋಜಯಸಿ ಕೇಶವ ನಿಯೋಜಯಸಿ ಕೇಶವ ಈಗ ಒಂದೊಂದು ಸಾಲು ಜಾಯಸಿ ಚೇತ್ कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन ज्यायसि चेत्कर्मणस्ते मताबुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशवा तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव इह इडिश्लोक अथ तृतीयोऽध्यायः कर्मयोगः अर्जुनौ वाच ज्यायसि चेत्कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव इ मे अथ तृतीयोऽध्यायः कर्मयोगः अर्जुनौ ಚೇತ್ ಚೇತ್ಕರ್ಮಣಸ್ತೆ ಮತ ಬುದ್ಧಿರ್ಜನಾರ್ದನ ತತ್ಕಿಂ ಕರ್ಮಣಿ ಘೋರೆ ಮಾಂ ನಿಯೋಜಯಸಿ ಕೇಶವ ಮೂರನೆಯ ಅಧ್ಯಾಯದ ಮೊದಲ ಶ್ಲೋಕ ಮುಗಿಯಿತು ಮುಂದಿನ ಶ್ಲೋಕದೊಂದಿಗೆ ಮತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ ಧನ್ಯವಾದಗಳು